presented by Anshubala Music। डीजे राम प्रवेश गोपालगंज। ढेर दिन पे बहरा से आयल सखी पियवा मोर खखुआइल। ढेर दिन पे बहरा से आयल सखी पियवा मोर खखुआइल। उ बोलावेला नियर देह जाला मोर सिहर, उ बोलावेला नियर देह जाला मोर सिहर। उ देखावेला डंडा सखी करे सब काम उत गंदा सखी। सासू जी के हउए लमंडा सखी करे सब काम उत गंदा सखी। सासू जी के हउए लमंडा सखी। डीजे राम प्रवेश गोपालगंज। डीजे राम प्रवेश गोपालगंज। डीजे राम प्रवेश गोपालगंज। अंकुश रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार। साल भर हेला जाके लोदियाना अत तक खोलेला हमरो खजाना। शादी भइल बाटे ओकरा से सखी कैसे करी हम ओकरा के माना। आए हाय साल भर हेला जाके लोदियाना अत तक खोलेला हमरो खजाना। शादी भइल बाटे ओकरा से सखी कैसे करी हम ओकरा के माना। दिल करे धक धक जब जाला उ सनक, दिल करे धक धक जब जाला उ सनक। नत रोज उत कंडा सखी करे सब काम उत गंदा सखी। सासू जी के हउए लमंडा सखी करे सब काम उत गंदा सखी। सासू जी के हउए लमंडा सखी। डीजे राम प्रवेश गोपालगंज। डीजे राम प्रवेश गोपालगंज। डीजे राम प्रवेश गोपालगंज। नया नया उ पहनावेला साड़ी, नाम हो करे एहसन बिहारी। मरद हवे हमर राइटर आकाश ओकरा से सखी मन गइल बहारी। नया नया उ पहनावेला साड़ी, नाम हो करे एहसन बिहारी। कहली राधिका सुनाए सखी ओकरा से गइल बगनवा मोर हारी। मन रहे अगुताइल ओकरा कुछु न बुझाई, मन रहे अगुताइल ओकरा कुछु न बुझाई। रोज लेके आवे अंडा सखी करे सब काम उत गंदा सखी। सासू जी के हउए लमंडा सखी करे सब काम उत गंदा सखी। सासू जी के हउए लमंडा सखी। presented by Anshubala Music।